रंगीला, आज तैं जेन जुर्म करे हस, वो माफी के लायक नहीं। आज तो तोर खर्री खींच दूं मैं। अउ तैं अतेक बड़ गलती कर दे, तोर ये गलती हट चेतन, तैं हट, फेर। अरे, वो मेछर्री टूरी कर बिहाव कराए हंव, ओकरे बदला लेवत तइसे लागथे। देख भाई, आज तक मोला कोनो नहीं मारे, लेकिन तोर बाबू ह ना, कुकुर असन कूटे हे मोला। अब कइसेच कर सकथंव? अबे तहीं ह ना, तोर बाबू के अलमारी के पैसा निकाल ले ना। अरे चल बे, बाबू जान डरही त मोला घर ले निकाल दिही। हमन बोलबो कि मोर ससुराल जात हन कहिके। अब इहां चल देबो, तहां रात कन ना चोरी कर देबो। मस्त प्लान हे भाई, परसों हिसाब किताब करही बाबू ह। त उही दिन हमू मन हिसाब कर देबो। हाँ। इतना जोरदार कुर्ता ला फेंक दे। अइसने बनही का? नवा कुर्ता का होय यार? समझ नहीं आवे। बाबू। हैं? चेतन? काय गो? एक बात बता चेतन, ये कुर्ता ला काबर फेंके तैं? चिरा गे तेकर सेती फेंके हंव। चिरा गे? कहाँ चिरा हे रे? हैं? अरे, अतका बड़ तो चिरा हे। एला चिराय किथे? दू टांका मारहूं, ठीक हो जही, तान पहिनबे। ला। मैं नहीं पहिनंव, त लो तहीं पहिनबे ओला। तैं मत पहिनबे, मैं पहिन लूं। सुई धागा ला, मैं सिलहूं, मैं पहिनहूं। इतना मस्त जोरदार कुर्ता। हैं? 10 साल पहिने अभी का। ये ले। हाँ, दे। बाबू सुन ना। हाँ। तेल सिरा गे। वाह, अभी एक हफ्ता पहले तेल लाय रहेंव, तेल सिरा गे। अभी कहाँ तेल लाने रहेस गो? पिछले महीना त लाने रहेस। अरे, अभी संदीप साहू घर छट्ठी होइस हे, त पूड़ी तले वाला वो दढ़ियल तेल, बाचरी तेल मांग के लाय हंव, तेल ला कहत हंव मैं। या, ओला तैं लाने रहेस? वो तेल ला ओंगन तेल के सब्बो गाड़ी मोटर के चैन में लगा देंव गो। काय कहे? तोर आँखी नहीं दिखही तो काय तेल तेन हा? ओतना मस्त तेल ला तैं गाड़ी के तेल लगा दे। मोला का पता, करिया करिया दिखिस त मोला लगिस ओंगन तेल ए। हे भगवान, मैं एकर भविष्य के चिंता करत हंव, ये नुकसान ऊपर नुकसान करत हे। कइसे समझदारी नहीं तोर में यार? मोर तो वर्तमान अंधकार में हे, पता नहीं कोन से भविष्य के चिंता करत हे। कहीं कहेस का रे? नहीं, मैं कहाँ कुछु कहे हंव? नहीं, कुछ ना कुछ तो तैं बोले जरूर। अरे, मैं कहत हंव, तेल बर पैसा दे। हाँ, महंगाई में बस। सुन, ये 20 रुपया देवत हंव, ये पैसा ल धर, अउ एक महीना के पहिली तैं मोर कर 1 रुपया मत मांगबे, समझे ना? छोड़बे तभे जाहूं। आजकल महंगाई में घर चलाना कतना मुश्किल हो गे। अरे, 20 के तेल ल घलोक एला लिख देथंव, नहीं भुला जाहूं मैं। 20 रुपया के तेल। एक घन जोड़ दंव का? जोड़ना जरूरी। 5 रुपया कम? कहाँ भुला गे हंव? एक बार अउ जोड़थंव, समझ नहीं। भैया, 15 रुपया के तेल दे तो। हाथ दे। हाँ, तेल तो ठीक हे भैया, 15 रुपया के दे देना। एती आ। वो 15 के तेल रहिस हे, जेन तोला दे हंव। मारे का जरूरत हे, पहिली नहीं बताय रहिते। तो तोला अतना नहीं पता हे, 15 कतना तेल मिलथे? अउ कुछ चाहिए कि नहीं? निकल इहाँ ले। 5 रुपया कुरकुरे दे। ये ले धर। ये बॉटल लेके जा। अरे ददा रे, कतही जगह बैठे, कइसे करंव? अब अब आए हों तो पूछ ही लेथंव। कका, चेतन कहाँ हे गो? चेतन तेल ले बर गे। अब मैं तोर काय बिगाड़ेंव, त आने ताने गोठियावत हस तैं ह? अरे आने ताने नहीं गोठियात हंव, चेतन सही दुकान गे हे तेल ले बर। बइठ, आवत होही। हाँ, हाँ, जानत हंव, सोफा म मोला नहीं बइठना हे। वइसे का काम रहिस चेतन से तोर? वो ओकर करा ससुराल जाना रहिस। का कहे? ससुराल जाना हे ओकर संग। हाँ, बढ़िया बेटा, बढ़िया हे। जाव, जाव, अच्छा बात हे, बने खाए पिए के व्यवस्था होही वहाँ। वो हमर ससुर गाँव गोठिया हे जी, ओकर करा काय चीज के कमी? तो बने 10-15 दिन बढ़िया रुक के आहू बेटा। हव। त बहू ल घलोक लाहू संग में? तोला ओकर से का मतलब? तैं अपन काम कर ना। अरे, मैं इसने पूछत हंव, गुस्सा काबर होवत हे? वो मैं ठीक हे, दाढ़ी बना बना के पूरा हलकान हो जाथंव मैं। मोर ले ज्यादा स्पीड में दाढ़ी तो ओकर आथे। अरे ले ना बेटा, कोनो बात नहीं, गुस्सा काबर होथस जी? हैं? कका, तैं कइसे परेशान दिखत हे? अरे मैं अब्बड़ देर ले हिसाब लगात हंव बेटा, 5 रुपए के हिसाब ह कम परत हे। थोड़ा देखबे का एला? देख तो। बस अतने, फेर 5 रुपए धर अउ तोर टेंशन खतम। बात 5 रुपए के हिसाब के बात हे, समझ गे? इहाँ मैं हा हिसाब म गड़बड़ होए हे, तेला बोलत हंव। एक बार हिसाब म गड़बड़ होए हे, तेन अउ दोबारा हो सकथे। काय मोर करा पैसा कमी हे का? तेमा मोर 5 रुपए पैसा देथस तैं? पैसा कमी नहीं हे त खर्चा काबर नहीं करस? तैं निकल इहाँ, तैं निकल, चेतन दुकान कोती होही। हाँ, हाँ, जावत हंव, गरम काबर होवत हस? गाड़ी के चाबी मांग लंव का कका? कका। फेर का होगे? सुन ना गो, वो पल्सर के चाबी ल दे रहितेस गो। अच्छा, पल्सर के चाबी? हाँ, ससुराल जाए बर ना? हाँ बेटा, बिल्कुल, ये दे। अब वो पेट्रोल वेट्रोल डलाए के जरूरत नहीं हे, फुल टंकी हे, बढ़िया मस्त तहीं चलात जाबे। ठीक हे बेटा? हाँ, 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 बढ़िया रुक के आहू। हाँ। अरे करिया पल्सर में बइठ के गोरी, अरे कहाँ जाबे गोरी, मोर संग चल ना। आज पल्सर में ससुराल घूम के आहूँ रे। गाड़ी चालू नहीं होवत हे, गाड़ी चालू नहीं होवत। काय गाड़ी बे? काय गाड़ी गाड़ी करत हस? ओ, कका, पल्सर के चाबी चाहिए रहिस। साले, चार लात मारहूं, गिनहूं एक। आज तक पल्सर ला मैं खुद नहीं चलाय हंव, ओकर चाबी दूं तोला? ले, कोनो बात नहीं हे, मैं अकेला चल दूं अपन ससुराल, चेतन ला नहीं लेगंव। अरे काबर बेटा, हैं? का हे ना, बस में दू झन जाबो, त दू झन के किराया लगही, ओकर ले अच्छा मैं अकेला जाहूँ, मोर किराया के पैसा घलो बच जही। अरे नहीं बेटा, चेतन ला घलोक संग में लेग जबे ना, तैं एक काम कर, मोर साइकिल ला लेग जा तैं। मैं साइकिल वाइकिल नहीं चलाओं। अरे तैं मत चलाबे बेटा, तैं बैठे बैठे जाबे, चेतन चला लिही ना साइकिल ला। ले ठीक हे। अब बने रुक के आहू रे बढ़िया। हव। तोला तो एक दिन चलाहूँ रे, फिलहाल साइकिल में चल देथंव। कुछु खात हस का रे? अभी नहीं देना रही त मत देते, इसने खा का जरूरत? साला हदरहा टाइप के, तो का तोर खउल खाए बर मरत हबे बे? ले चल बैठ, चलबो। चल चलबो। अबे घर जा, थोकन बने असन कपड़ा पहिन के त आ, तब तो जाबो। अबे रहन दे बे, मोर तो सब्बो कपड़ा इसने हे राजेंद्र। अब घर जाहूँ तहन बाबू तेल के बारे में पूछही, तहन मैं काय बताहूँ? तेकर ले चल भाई इसने। ले चल बैठ तो। अबे, तोला बाबू साइकिल ला कइसे दे दिस रे? बैठ ना, बतात हूँ। का हे ना, साइकिल के चाबी ल मांगतेंव त नहीं देतिस, तो पल्सर के चाबी ल मांगे हूँ, तब वो साइकिल के चाबी ल दिस। अबे चल मोर काम निकालना कोई तोर से सीखे रंगीला।